कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी गांव में किसान के साथ। अब यही क्रम में पहुंचे हन संगवारी हो ग्राम जरेकेला, जेन हर विकास खंड तमनार के अंतर्गत आथे। और यहाँ के संगवारी मन ले जानबो खेती किसानी कैसे चलत हे। और एकर बर हम आज आकाशवाणी परिवार ले पहुंचे हन। और आज हमर किसान वाणी के गोठकार जम्मो संगवारी अंग ले, मोर अंग ले, धवल किशोर गुप्ता अंग ले, जतका संगवारी संगी मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। अउ मैं हा आप मन के संगवारी स्वप्निल नामदेव, मोरो कोती ले आप मन ला जय जोहार, राम राम। तो आज आप मन के गांव ला देखा, किसान मन के क्रम म पहुंचे हन, तो पहले परिचय लेबो आप मन के। बाबा परिचय बताओ, आप मन के नाम बताओ। सुदर्शन प्रधान, जरेकेला। अच्छा, आप मन के का नाम? थानेश्वर प्रधान, जरेकेला। हाँ, आप मन के का नाम? नकुल प्रधान, जरेकेला। आपके नाम का हे बाबा? कपिल प्रधान, जरे। अउ अभी के समय में आप मन का चीज के खेती बाड़ी करत हा? बैगन और अदरक के लगे हे अभी। अच्छा, अउ कतकी एकड़ में हे सबके खेती आप मन के? लगभग 1 एकड़ में हे। अच्छा। थोकन में धान भी हे और थोकन में बाड़ी में अनेक किस्म के खेती हे। हाँ भाई। अच्छा, ये बताओ बाबा, बैंगन अउ हल्दी के खेती करत हा? हाँ, हल्दी एकर हे नकुल के। अच्छा, हाँ, हाँ, तो बैंगन के खेती ला थोकन बता, हाँ, कि ये खेती ला कैसे लागिस कि बैंगन की खेती में ज्यादा मिली, कौन वेराइटी ला लगात हा, कैसे लगात हा ओला? कलमी वाला बैंगन, ग्राफ्टिंग के का बोलते हैं, ग्राफ्टेड बैंगन, हाँ, वो लगाए रहेन। ठीक। दू पहले, एसो तीन फसल हो गिस। हाँ, हाँ, हाँ। त एसो मर गे जम्मा हर, लगा रहेन, बरसा के चलते का मर गे। हाँ, हाँ, हाँ। अउ ओ हर सबले ज्यादा फायदा, ओ हर हमन ला अच्छा फायदा दे रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। बैंगन हर। हाँ, हाँ। अउ अदरक, ये दू ठे फसल ला हमन अच्छा करथन। अच्छा, दोनों हा बढ़िया। हाँ, दोनों बढ़िया होथे। ठीक। तो ये बैंगन के बर थोकन ओइला जानना चाहबो कि बैंगन के खेती करे बर पहली आप मन बीज के चयन कैसे करथा अउ कैसे बतर करथा माटी के, थोकन एला बताओ। मिट्टी तो सूखा मिट्टी, वो बैसाख जेठ ले ओला जोताई करके, अच्छा, भुरभुरा करके, मेड़ लगा के पन्नी डसा देथन। ठीक, ठीक, ठीक। बंद कांजरा जिन नहीं हो। पन्नी डसा देथन। हाँ, हाँ। अब पन्नी डसाए के बाद में वो रायपुर ले जोन आथे तुम्हर ग्राफ्टिंग पौधा। अच्छा, पौधा आथे बने बनाए। बने बनाए। चला, बढ़िया। 15 रुपया के रेट से ओला लाके ओला लगाए। त अभी आप मन कतकी पौधा लगाए हा अपन खेत डोली म? अब 1000 पौधा लगभग। अच्छा। अउ कतका कतका दूरी में लगाना पड़थे एला? नहीं, नहीं, 5-5 फीट के। अच्छा, एक पौधा के दूरी? एक पौधा 5 फीट के फैसला। फैसला रही। हाँ। तो एमा फेर कछु गाड़े बर लागथे, टेकना दे बर पड़थे कि नहीं लागे? तो देखो तो, ओहर पहली तो छोटे छोटे खूंटी जगाबो त। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद में बड़े बांस लगाबो और दोनों तरफ तार, नहीं तो फर वैसे, अच्छा, खींच ले जाथे। नीचे गिर जाही। हाँ, नीचे गिर जाथे वो। बड़ फर, हाँ, मस्कुल फरथे वो तो। हाँ, हाँ, हाँ। अउ आप मन के फसल कतकी दिन में तैयार हो जात होही बाबा? वो तो लगभग 4 महीना में होथे, लेकिन वो लास्टिंग देथे साल भर। हाँ, हाँ, माने एक बार लगाए के बाद वो साल भर निकलत साल भर निकलत। 8-9 महीना। 8-9 महीना। अच्छा, माझा मा अउ में खातू कचरा का का दे बर पड़थे? खाद तो अनेक किस्म के दे बर लागथे भीतरी में, डीएपी, यूरिया, जोन भी विटामिन सिटामिन देना पड़त रथे। ठीक, हाँ, हाँ, हाँ। ठीक। तो बाबा, अभी के समय में आप मन का खेती करे हो? मोर तो मेन मुख्य खेती हे हल्दी के। अच्छा। अउ अदरक, क्योंकि ये हर 4 साल हो गए हमर एरिया में बंदर आ गे, अच्छा, त दूसरा खेती नहीं होय। ओला नहीं खाए बंदर, ओकर बर हमन ओला लगाथन। माने हल्दी अउ अदरक ला कोई भी किस्म के नुकसान नहीं पहुंचाए। कोचई, हल्दी, अदरक, ये तीनों ला करेला किनारे किनारे भाव लगिसे, त एला नहीं खाए। जमीन में रथे करके आप मन ला नुकसान के सामना नहीं करना पड़ेगा। कुछ नहीं करे, दवाई एक टंकी नहीं लगे ओमे। अच्छा। अच्छा, रोग व्याधि के कोई संभावना नहीं रहे। मइनसे नहीं चोराए, बरहा नहीं खाए, बेंदरा नहीं खाए, है? हाँ। अउ हर 4-5 महीना में होथे। एकर बर आप मन भुइयां ला कैसे तैयार करथा? हाँ, बस जोताई करथन, अउ सीधा खाद राखड़ जितना देना है, देखे जगाई। अच्छा। अउ दो बार मेड़ ला बनाना पड़थे। अच्छा, मेड़ ला सुधारे पड़थे। चघाए बर लागथे मिट्टी। हाँ। त एला कैसे आप मन हाथ ले लगाथा एकर की पौधा ला? बिल्कुल, सब हाथ में। अच्छा। ओकर बीज घर में रखे जाथे। हाँ, हाँ। जितना ओकर मुड़ निकलथे, हाँ। मुड़ी, ओला घर में रखथन, 10 बोरा, 20 बोरा, जो भी हो। अच्छा। कांदा ला हमन बिक्री करथन, पिसाई करथन। अब अभी देखा तो एक आयुर्वेदिक हिसाब में भी देखबो त हल्दी, अदरक एकर मांग हर ज्यादा, हाँ, है ना? हर एक चीज में एकर सूखा चीज है। हाँ। कभी ओकर डाउन नहीं हो रेट। हाँ, हाँ। त अच्छा, आप मन हल्दी ला ऐसे साबुत बेचथा कि ओकर पाउडर वाला बना के बेचथा? लान के उबालथन, हाँ। फिर कुचाई करथन, फिर छत में सुखाथन, फिर मशीन राखन, पिसाई करथन। अच्छा, त आप मन पाउडर बेचथा? हाँ, पाउडर। वो हल्दी ला नहीं बेचथा। एक प्रकार से आप मन करा प्रसंस्करण के भी व्यवस्था है। हाँ, हाँ। कि अगर ओहर उत्पन्न हो जात हे फसल। दूसरे ला 4-5 हजार देत रहेन, हाँ। अगले साल ओला खरीद लानेन पीसे के। अच्छा, मशीन ला घलो खरीद ले हे। चला, बहुत बढ़िया। तो लगभग ये बताओ, अभी कतका एकड़ म, कतका म लगाए हे? हल्दी ला कतका लगाए हे? हाँ, हल्दी ह लगभग 4 एक कुंटल के हे। अच्छा, ठीक। हाँ। अउ अदरक ह? अदरक ह 1.5-2 कुंटल के हे। अच्छा, ठीक। कोचई हरे 1.5-2 कुंटल के, सब में 6-7 कुंटल के हे। अउ सबके बाजार जो हे आप मन इहें तमनारे में? नहीं, नहीं, हल्दी बर हमला बाजार जाना नहीं पड़े। इहें गाँव के मोबाइल में सब फॉरवर्ड कर देथे, सब जानत हे, पिसाई हो गिस, अपन अपन आके ले जाथे। अच्छा, मतलब बहुत बढ़िया। एक प्रचार करना पड़थे। हाँ, हाँ। ठीक। तो अभी जेन बतर हे, तो अदरक अभी कोन बतर में हो गे हे अभी? अदरक में अब सब ओकर तैयार हो गे। अब ठंडा होही ना तो दवाई भी नहीं लागे ओमे। अब सिर्फ कोड़े बर हे, राखड़ खाद सब डला गिस, चढ़ गे तीन बार मिट्टी। हाँ, हाँ, हाँ। अउ कोचई हल्दी हे ना, ओकर उम्र आगे, सब फूल निकलाथे, फूल निकले के बाद में पत्ता नहीं निकले वो। अच्छा, ठीक। वो तैयार होही अब। अच्छा, माने कांदा वर्गीय फसल जतका भी रथे, एक बार में डाले के बाद में सीधा ओला देख रेख करे बर। तीन बार में जगाए के बाद दो बार खाद डाले गिस। अच्छा, थोड़कन अउ जानना चाहबो कि एकर बर घास वास के एकर कैसे करथा त पूरा साफ रथे? घास देखो, ये अदरक बर दो तीन बार निंदाई गुड़ाई लागथे। आजकल वो स्प्रे में सब थन बीच में, अउ बूंदा बूंदा के ला निंदत हन। हाँ, हाँ। अउ हल्दी में एक बार निंदाई लागथे, ओकर बाद में भर जाथे हल्दी कोचई, तहाँ घास नहीं होय। अच्छा। अभी तुंहर पुरसा हाँ, हाँ। जगह जगह नहीं हबरे। त एमे कोनो रोग राई के समस्या घला? नहीं, हल्दी में नहीं आए। अदरक में आथे। हाँ, अदरक में बहुत आथे, फफूंद लगे। अदरक में का रोग हर लगे के संभावना रथे आप मन के एमे अनुभव ले? फफूंद के देथन। हाँ। पत्ता मन ला कीड़ा चरथे। ठीक। है ना? हाँ, हाँ। जड़ गलन भी होथे। अच्छा, ठीक, ठीक। माने कांदा वर्ग के भीतर में नहीं? हाँ, ये हल्दी में कुछ नहीं आय बीमारी। अउ कुछ नहीं आय। चला, बहुत बढ़िया। माने ये फसल देखा, जेन फसल ला आज कोई नहीं लगावत हे, हाँ, हाँ। अइसने अइसने खेती आज अगर करत हन तो निश्चित हमर खेती किसानी में हमन ला लाभ ज्यादा मिलही। बच्चा लड़का मन तो सब ड्यूटी वाला हे। हाँ, हाँ। मैं हों सियान आदमी। हाँ। तो देख रेख करथों, मोरेच कमाई हर। हाँ। 1 लाख बन जाथे मोर। हाँ, टोटल लाख। माने ज्यादा मेहनत घलो नहीं लागत हे कहा? हाँ, वो समय समय में लगथे, होशियार बनिहार कर लेथन। हाँ, हाँ। है ना? हाँ। चलो, बहुत बढ़िया। आज देखा हमर बैठकी में आओ, आप मन के अनुभव ला साझा करत हे। ठीक है। ये बहुत बढ़िया है कि हम आज आप मन के बीच बीच में आते रहे तो हमन हम जतका भी हमर संगवारी आप मन के गोठ सुनत रहे, सब ला हम बताना चाहबो कि अइसने खेती करें। अउ हमर संग मा बैठिन हे। हाँ, आप मन के का नाम हे? थानेश्वर प्रधान। अच्छा, आप मन अभी का के बूता काम करत हे, का का खेती बाड़ी करत हे? धान हे जी, अब भांटा हे, पताल हे, राहड़ हे। अच्छा, मतलब अरहर के खेती। मिश्रित खेती करत हे। मिश्रित खेती करत हे। तो ये जेन अभी आप मन के एक ठे सुनेन कि अरहर के खेती लगा हे, दाल के खेती। हाँ। तो एला कैसे लगा रहा, कोन बखत में लगा रहा? वो हर जुलाई में, जून जुलाई में। खानी। हाँ, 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 हाँ। तो ओला का में लगा हे? टिकरा में हे? टिकरा में हे, मेड़ मन में हे। अच्छा, ठीक। काबर दाल वर्ग देखा, आज दाल के रेट ह बाढ़त जात हे। हाँ, हाँ। अउ ये खेती ला आज हमर राहड़ बड़ सस्ता खेती हे जी, पार में लगा दिहा त। हाँ, एक घा कोड़ के लगा त हाँ, त हाँ, कुछ नहीं लागे। अच्छा, वो टाइम में बीज ला, के के ठन बीज लगा रहा, अउ का का डाले रहा? एक ठो, दू ठो अउ राखड़ अउ खातू। अच्छा, ठीक, खाद भी देना पड़थे। हाँ। अउ ओकर बाद में पानी कांजी नहीं लागे? नहीं लागे ओला, सीधा काटे जाए। बहुत बढ़िया खेती हे, माने अरहर के खेती हे। हाँ। तो अभी और कोन बतर में आ गिस हे अभी जेन? अभी तो गछेच हे, फूल फूटे के नेम धरत हे। धरत हे अभी। हाँ। अउ ओमे पानी उनी नहीं लागे? नहीं लागे, हाँ। अउ कोन बखत में एहर होए के चालू होही? ओहर पूस में, पूस पुन्नी के बाद में। अच्छा, ठीक। अउ आप मन जो पताल कहत हा, ओला आप मन कोन किसम के लगाए हा? वो नहर वाला लगाबो अभी। अच्छा, अच्छा, हाँ। तो जो आप कहे हा अभी पताल लगाए, एहर कतकी दिन में तैयार हो जाही? ओहर तो गछियाबो तेहर 20-25 दिन लाग। ओकर बाद जगाबो नी, ओकर बाद 1-1.5 महीना, 45 दिन फूल फरे के शुरू हो जाथे। अच्छा, अउ ओमे भी रोग राई के समस्या रथे? ओमे तो बहुत रोग होथे, वो कीड़ा लागे, तहाँ सड़थे, गलथे, मरथे भी, सबको उपचार करना पड़थे। त ओकर ले बाचे बर आप मन अभी का का उपयोग करत? जगाए खानी फफूंदी नाशक देबो, जगा के बोर के जगाना पड़ही, तहाँ फिर पानी तो ये खानी दवाई छींचना पड़ही। अच्छा, अउ एला आप मन बेचे बर कहाँ जाथा फिर? ये लोकल मार्केट में दे देथन, टन मार घर बर मन। अच्छा, अउ अभी आप मन के जो पताल हे, ओहर कतकी जगह में लगिस हे? अभी थोड़कुन जगह हे, तो 20-25 डिसमिल में हे। अच्छा, अच्छा। धान भी हे, बैंगन भी हे। त आप अभी जो धान लगाए हव, ओहर कोन वैरायटी के धान हवे? धान तो सब लोकल हे। अच्छा, लोकल धान हे। त एहर 90-100 दिन में तैयार हो जाथे कि? नहीं, 120 दिन अउ 145 दिन। अच्छा, अच्छा। त एला, हाँ, एहर अभी आप मन के पके के स्थिति में आ गिस होही? पके के में कोन हर निकलत हे, कोन हर मुहा मुही होइस हे, अउ आधा पकत हे भी। बड़े धान। हाँ, बड़े धान निकलत हे भाई। अउ बैगन के खेती अभी आप मन के कैसे? लगा रहे हैं माने 500 गज, लेकिन का हे, ऐसा मौसम बिगड़ गिस त थोड़े नुकसानी हो गिस। पर साल बढ़िया रहिस। अच्छा, त अभी बैगन उगे लागिस हे? नहीं है जी, सब खतम हो गए। अच्छा, खतम हो गिस का? हाँ। पानी में? हाँ, पानी में। अच्छा। त यही क्रम में संगवारी हमर करा आज यादव जी भी मौजूद हैं। हाँ यादव सर, बताइए, अभी ये बतावा कि हमर खेती किसानी उद्यानिकी में अभी खास करके आपके क्षेत्र में कौन चीज के उत्पादन ज्यादा हे और कैसे यंग अभी खेती किसानी चलत? आप सभी किसान भाई मन ला मोर जय जोहार, राम राम। पहली तो आप मन अभी काम में है सर, ये बता देव। मोर नाम कुलेश्वर यादव है और मैं यहाँ उद्यान विभाग के प्रक्षेत्र सलाहकार के पद में हूँ। जी, जी, हाँ। और आज ग्राम जरेकेला, विकासखंड तमनार में एक कृषक चौपाल बैठक रखे रहेन हमन ह। हाँ, हाँ। तेमे किसान मन ला मोर प्रयास यही रहिथे कि सब ज्यादातर आजकल बीमारी ज्यादा लगत हे और बंदर ज्यादा परेशान करत हे। हाँ, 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 हाँ। ठीक है। हाँ। तो किछ किसान मन ला हमर यहाँ मसाला क्षेत्र विस्तार के अंतर्गत में लाभान्वित करे हन, जेमे अदरक अउ हल्दी आथे। अच्छा, ठीक। तो एमे अदरक अउ हल्दी में बहुत कम देख रेख करे के और बीमारी बहुत कम लगथे। और आजकल एकर डिमांड घलोक ज्यादा है, ज्यादा है। औषधि फसल एकर सेती के। और किसान मन ला एकर अच्छा से अच्छा भी मूल्य बाजार में प्राप्त हो जाथे। ठीक, ठीक। तो सर, ये एकर ले, मतलब ये जो आप मन बतात ह किसान मन ला, तो सरकार कोनो योजना भी चलात हे का? हाँ, एकर लिए हमन किसान मन ला लाभान्वित घलोक करे हन। अच्छा। मसाला क्षेत्र विस्तार के अंतर्गत में और राष्ट्रीय कृषि विकास योजना के अंतर्गत में भी ग्राफ्टेड बैगन में भी लाभान्वित करे हन। ये वही किसान मन से चर्चा करत रहे, जेमन हमर विभाग से लाभान्वित हे। अच्छा, ये मन लाभ लेथे, त एमन ला पैसा मिलथे या फिर एमन जो भी नर्सरी के पौधा वगैरह लेथे, वो एमन ला लाभ में मिलथे? हाँ, हाँ, मैं बताना चाहूँ कि अभी राष्ट्रीय कृषि विकास योजना के अंतर्गत में किसान ला अपन तरफ से, मतलब, एक खरीद के कहीं अच्छा से गुणवत्ता वाले जो हमारे MIDH वाले जो नर्सरी है, एमन यहाँ परचेज करथे, जैसे अभी कपिल प्रधान जी बताइस कि मैं रायपुर से खरीद के लेके आया हूँ। हाँ, हाँ। तो ओकर बिल वगैरह हमन सबमिट कर देथन। ठीक। ओकर बाद सबमिट के साथ में जो एकर आवश्यक दस्तावेज है, ओला विभाग में जमा करके, तो एमे अनुदान के राशि एकर खाते के माध्यम से आ जाथे। आ जाथे। माने जतका भी ओमे खरीदी करे रथे, हाँ, हाँ। ओकर पूरा अनुदान राशि आ जाथे। नहीं है, 40% अनुदान आथे। बहुत बढ़िया। यानी आज किसान मन ला देखा, आगे बढ़े बर एमन ला जेन आज की ड्राफ्टिंग ले, पहले के जेन हमर खेती किसानी रहिस हे, ओकर जेन ढंग रहिस हे, पहले गछियाए करे, लेकिन आज जेन पौधा जेन लगाए जात हे, सर ये बतावा, अभी के पौधा में जेन फल धरत हे, ओमा कतना अंतर हे अउ कैसे लागत हे ओकर जो उत्पादन हे? देखो, पहले तो समय में जैसे कि हम देसी किस्म से ऐसी नॉर्मल में या तो आपके घुरवा हो गया, नॉर्मल छोटी सी नर्सरी बना के लगाए, तो ओमे कुछ ना कुछ रोग प्रतिरोग लगे रहे, जैसे बैगन में हो गए, विल्ट वगैरह हो गया। हाँ, हाँ। तो ओमे किसान के समय घलोक बर्बाद होए और उत्पादन घलोक उतना ज्यादा नहीं मिल पाए। हाँ, और फल के भी साइज उतना नहीं रहे। तो हमन किसान मन ला प्रचार प्रसार करेन कि कम से कम आप मन ह ग्राफ्टेड तरीके से पौधा तैयार करो, तो जो कम से कम जो अपन देसी पौधा तैयार करो, हाँ, हाँ। ओकर से अधिक समय तक चलही और उत्पादन भी अच्छा दिही और वो जो उत्पादन के जो आपके जो फल है, जैसे बैगन हो गए, ओकर मार्केट में भी ओकर वैल्यू ज्यादा मिले। वैल्यू ज्यादा है। आज किसान बहुत खुश है, बताइस हे आप मन ला कि तीन बार ले हो। हाँ, हाँ। तीन बार में वो लगभग 2 से 3 लाख रुपए के अपन आय प्राप्त कर चुके हैं। ठीक। आज वही चीज ला फिर से जो कम रकबा रहिस हे पिछले साल में, आज ओला सब बढ़ावत हे भी, ऐसा करके। पिछले बार भी मन ह अदरक भी लगाए रहिस हे, अदरक में काफी 1.5 से 2 ट्रैक्टर मन ह उत्पादन प्राप्त करिस हे, तो ओला थोड़ा से अपन बर खुद के बीजा रखे हे और आने वाले समय में ओला और बढ़ावत हे ऐसे करके। बहुत बढ़िया, हाँ, बहुत बढ़िया यादव सर। देखा, ऐसे खेती किसानी के आज विकास बर आप मन प्रयासरत हा, और ऐसने जो है किसान मन ला नवा नवा जेन आज तकनीक ले खेती कैसे करना है, एकर जानकारी भी आप मन देत हा। और यही क्रम आज आप मन करा पहुँच करके हम जतका भी खेती किसानी करत हैं किसान मन के, ओकर भी अनुभव ला हम आज जाने बर पहुँचे रहेन। अब आप मन भी बतावा, आप मन के नाम बतावा। बताइए। भुवनेश्वर प्रधान। और अभी के समय में आप मन का काम करत हव? अभी वर्तमान में 1 एकड़ में लगभग दलहन के खेती करे हन, झुनगा, कुल्थी, उड़द। अच्छा। हाँ। और अभी के स्थिति में जो आपके फसल है और कौन क्रम में आ गिस हे, मतलब फल फूल? हाँ, उड़द हर अब फूल आए के चालू हो गए हे, बाकी हर थोड़कन लेट हे, बाकी अब कुछ दिन में फूल ओहू में आ जाही। तो ये सब अभी देखो तो आप मन टिकरा में लगिस हे? जी, टिकरा में लगे हे। अच्छा। अउ एकर तैयारी आप मन कैसे करथा भैया? तैयारी तो एहर अभी 1 महीना कुछ दिन होत हे लगे हे तेहर। हाँ। काहे बरसात महीना में हम खेती करथन एकर, तो सड़ जाथे बरसात के कारण। अच्छा, हाँ। तो ई दिन में खेती करथन, भले ही एक आध पानी लागथे हम खेती में, लेकिन अभी 16 आना खेती होथे पूरा। त एमे भुइयां के कोनो उपचार वगैरह करे ला पड़थे या बीजोपचार करके आप मन लगाथा? नहीं, उसमें कुछ नहीं है, इसमें सिंपल खेती है, जोताई करके गोबर खाद। खाद, डीएपी, राखड़ दे के और ट्रैक्टर में जोतवा के, लकीर करवा के बोया जाथे। अच्छा, ये दलहन के जेन बीज हे, ये बीज मन सब आप मन के घर के तैयारी रहिस, बाहर ले आ रहे हैं? घरे में हमन उपचार करथन, छटाई करके बीज ला। हाँ, हाँ, हाँ। काबर देखा तो अब धीरे-धीरे दलहनी फसल हर कम हो जात हे और जेकर कारण हे कि आज एकर भाव बाढ़त जात हे। बिल्कुल। लेकिन एला अगर ज्यादा मात्रा में किया जाए तो निश्चित पर्याप्त मात्रा में आप मन उपयोग घलो कर सकत हे घर में, और फिर एकर मांग अनुसार आप मन ला लाभ भी मिलही। मैं लगभग, मोला आज 35 साल हो गए, मैं नहीं जानत हूँ कि हमर घर में दाल खरीदे हन कभू। अच्छा, बहुत बढ़िया। हाँ, हल्दी, दाल या सब्जी, हरा सब्जी हम बहुत कम, आप पसंद बर अलग कुछ खरीद सकत हन, लेकिन उपलब्ध हमेशा हमर करा हरा साग सब्जी रथे। अउ आप अभी जो दलहनी फसल लगाए ह, एमा आप मन सिंचाई के व्यवस्था कैसे करथव भैया? सिंचाई हमर करा पंप हे, गवर्नमेंट द्वारा ही दिया गिस हे, होंडा पंप, पेट्रोल वाला, सब्सिडी में। तो जरूरत पड़थे तो लगथे, मोला नहीं लागत हे सो पानी लगही बगैर। अच्छा, बोर घलो हे पानी के? नहीं, बोर तो नहीं हे, नदी हे किनारे। अच्छा, नदी किनारे, अउ पानी ओमा हमेशा रथे। जी। चलो, ये हर बढ़िया बात हे कि पानी हमेशा उपलब्ध हे। तो एकर बर अभी जेन खेती अभी खरीफ में करे रहा, तो रबी में घला मना हो जाथे, पानी पूर जाथे। हाँ, अगर जरूरत पड़े ले एकाध पानी लगथे, नहीं तो नहीं लगे। हाँ, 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 नहीं, बहुत बढ़िया। देखा, का ये आप मन के माटी ला देखें तो माटी भी बहुत बढ़िया हे। हमर यहाँ गांव के मिट्टी बहुत बढ़िया उपजाऊ मिट्टी हे। हाँ, और टिकरा के खेती बर खास करके सबसे अच्छा लगिस कि वो जेन अभी बतावा के उड़ीद हे, मूंग हे, ये सब के रोग व्याधि के घलो संभावना अभी नहीं दिखत हे। बढ़िया। कम लगथे। अउ एमे रोग व्याधि के कोनो समस्या अभी थोड़ी आथे? अभी तो फिलहाल नहीं, मौसम के ऊपर रथे रोग व्याधि तो ज्यादातर। अउ आप मन के जो फसल हे, ओहर कतकी दिन में तैयार हो जाही? ये 2.5 से 3 महीना के फसल रथे, एकदम बड़े फसल नहीं होय। अच्छा। अउ फिर एला तोड़ाई करे के बाद आप मन इहें के लोकल मार्केट में बेचथा कि? हाँ, घर उपयोग बर रखे के बाद जो भी बचथे ओला इहें तमनार के मार्केट में बेचथा। तो अभी रबी के ला, अभी जेन तैयारी ला लगातार ना, अभी जेन रबी के फसल ला, है ना? हाँ। चला, बढ़िया ये। तो ऐसे जो है हमन ला अपन के खेती किसानी हमेशा देखा, आप मन करा, आप मन ला देखा सुखा हमर अउ जेन नवा पीढ़ी आत हे, वो घलो करे बर धरही, है ना? बिल्कुल। तो ऐसने हमला नवा नवा खेती के ऊपर जागरूक लाना हे और जागरूक होके हमर खेती किसानी के बूता ला अउ अच्छा से अच्छा हमन ला करना हे, ताकि एकर ले हमन ला लाभ भी ज्यादा मिले और हम ज्यादा से ज्यादा विकास कर सकन। जी, बिल्कुल। तो आज आप मन हमर जेन देखा बैठकी ला पहुँचे हे, तो आप मन ला कैसे लागथे, हमर जतका संगवारी सुनत हे, आप मन ला कि खेती किसानी करना चाहिए का, थोड़ा अनुभव शेयर करा। बिल्कुल, बिल्कुल, खेती किसानी करना चाहिए। अभी के समय में खाली पैसा कमा के जिंदगी गुजारा नहीं किया जा सके। हाँ, हाँ, हाँ। खेती संग में जरूरी है। हाँ, हाँ। अभी महंगाई जो हिसाब से है, हाँ, हाँ। हर चीज ला खरीद के खाबो तो 20,000 हर भी नहीं पूरे। नहीं पूरे। तो हमर करा खाए के खेती तो कम से कम करना ही चाहिए, अगर जमीन उपलब्ध है तो। और ज्यादा मात्रा है तो हम पूरा ओला एक व्यावसायिक रूप में घलो कर सकत हन, नहीं? जी। तो संगवारी हो, अभी हम बैठकी में आज हम पहुंचे रहेन किसान वाणी गांव में किसान के साथ। और यही क्रम में हमर किसान संगवारी हमर करा मौजूद रहिन हे थानेश्वर प्रधान जी, नकुल राम प्रधान, सुदर्शन प्रधान, कपिल प्रधान और संग में हमर हे कुलाल नायक जी और कुलेश्वर यादव जी। तो किसान वाणी गांव के किसान के साथ के कार्यक्रम ला यही हम आज विराम देबो। जतका संगवारी मन ला हमर गोती ले राम राम। राम राम, जय जोहार।